जोर कथा फूले फूले किए से गुद्दू गुद्दू आइबा गुद्दू काई हाँ कौन है कौन हाँ हाँ मारो मारो हाँ कौन है गुद्दू कौन वा कथा कहब कथा कह कोड़ी कांदे कोड़ी कोड़ी कांदीटा हाँ कोड़ी करू कोड़ी हाँ काई गुद्दू गुद्दू काई बा ए डरौछु ए कौन कौन बा ए बोलो कौन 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 है